देश दुनिया में जितने भी माँ बोली हरियाणवी ने प्यार करण आले मेरे भाण भाई बैठे हैं, उन सारयां ने वीएम बेचैन की ओर तै हरियाणा दिवस की बहुत बहुत बधाई। आज अपने प्रांत का जन्म दिवस है दोस्तों। इस अवसर पर मशहूर लेखिका डॉक्टर रश्मि बजाज की हिंदी कविता मृत्योर्मा जीवनं गमय का हरियाणवी अनुवाद पढ़ने का मन है। यह कविता नारीवाद की सबसे ज़्यादा प्रतिनिधित्व करने वाली कविता है और जिसका हरियाणवी अनुवाद आपके भाई वीएम बेचैन ने किया है। आप देखें कि सदा याद राखियो, औरत किसे का बाप की जागीर नहीं सै। सदा याद राखियो, औरत किसे का बाप की जागीर नहीं सै। कदे कोई गाम आला, शहर आला, अमीर, गरीब, किल्या का मालिक, अंग्रेजी, हिंदी बोलणिया, कोई मंत्री, संतरी, अफसर या स्याणा सपटा मन में भरम पाल रह्या हो, सदा याद राखियो, औरत किसे का बाप की जागीर नहीं सै। औरत गुजरे हुए टाइम तै लेके ईब तक उसके वजूद के साथ होण लाग रही खराब माटी का नाम सै। औरत गुजरे हुए टाइम तै लेके ईब तक उसके वजूद के साथ होण लाग रही खराब माटी का नाम सै। औरत उस चीख का नाम सै, जो तकलीफ का नाम सै, जो थारे आंकड़्यां में तो ढल ज्या सै, पर उसने कदे मन का चैन नहीं मिल्या। औरत उस चीख का नाम सै, उस तकलीफ का नाम सै, जो थारे आंकड़्यां में तो ढल ज्या सै, पर उसने कदे मन का चैन नहीं मिल्या। गर्भ में सिमटी पड़ी उस बेटी का नाम सै औरत, जो भ्रूण हत्या के डर तै ढंग तै पनप भी नहीं पाई। उस त्रासदी, उस दुखद घटना, उस दर्दनाक विडंबना का नाम सै औरत, जिसकी तकलीफ तै वाकिफ तो सारे सैं, पर मन तै कोई साथ नहीं सै। उस त्रासदी, उस दुखद घटना का नाम, उस त्रासदी, उस दुखद घटना, उस दर्दनाक विडंबना का नाम सै औरत, जिसकी तकलीफ तै वाकिफ तो सारे सैं, पर मन तै कोई साथ नहीं सै। लेकिन सदा याद राखियो, औरत किसे का बाप की जागीर नहीं सै। औरत किसे का बाप की जागीर नहीं सै। औरत तो वा आग सै, जिसके भीतर सदियां तै लेके ईब तक तकलीफां की सैकड़ों हजारों वे चिता जळण लाग रही सै, जो आज तक बुझ नहीं पाई सै। औरत खूबसूरती की वा चाहत सै, जो दुनिया की शुरुआत आदम हव्वा के प्रेम तै शुरू हुई थी। औरत वो कुंवारा सपना सै, जो भगवान शंकर के अर्धनारीश्वर रूप नै देख के उसके भीतर पनप्या था कि शायद ईब मैं पूरी हो जाऊंगी, पर पूरी नहीं हो सकी। औरत, वुमेन, स्त्री शब्द कोई भी हो, कोई फर्क नहीं पड़ता। हर देश में, हर युग में, हर एक टाइम रही वा की वा खून के आंसू रोवण आली। मेरे भीतरले नै सदा राम की मर्यादा, लक्ष्मण की रेखा, भीम की गदा अर कृष्ण के चीर तै जो चाह्या वो कदे नहीं मिल्या। मेरे भीतरले नै सदा राम की मर्यादा, लक्ष्मण की रेखा, भीम की गदा अर कृष्ण के चीर तै जो चाह्या वो कदे नहीं मिल्या। जो मिल्या एहसान के रूप में मिल्या, हक कदे नहीं मिल्या। थम इसनै मेरा पागलपन कहो या हिम्मत की खतरनाक हद, आज मैं एक कोणे में पड़ी ना रह के अपने हिस्से का आसमान मांग रही सूं। जिंदगी के सफर नै अर कुदरत नै मिलके जो तकलीफ मेरे तै दी सै, मैं उसका समाधान मांग रही सूं। कोई भागीरथ सै के किते, जो एक औरत के मन का चैन गंगा की ज्यूं धरती पै ले आवै। सैफो तै लेके तस्लीमा नसरीन, जानाबाई, अमृता प्रीतम, लक्ष्मी बाई अर भंवरी बाई मेरे गैल सारी की सारी सै। जिंदगी मौत की ओर जाण लाग री सै। कोए तो अंधेरे तै रोशनी की ओर ले जावै, कोए तो झूठ नै सच का रास्ता दिखावै। बिचारी सूरिया, सांवतरी अर घोरसा नै के बेरा था, मर्दां की जाति नै उनके गैल कितना बड़ा विश्वासघात करया सै। उननै के बेरा था, वेद पुराणां में जद उनका लिख्या शामिल करया जाण लाग रह्या था, तो उस टाइम भी प्रार्थना में तै एक ए आवाज गूंजण लाग रही थी, मन्नै बेटा दे, मन्नै बेटा दे, मन्नै बेटा दे। गुजरे टाइम में मेरी के के रे रे माटी नहीं होई। कदे राणा के जहर का कटोरा पिया, कदे हव्वा अर लल्ला आरिफा बन के जंगलां में धक्के खाती हांडी। गुजरे टाइम में मेरी के के रे रे माटी नहीं होई। कदे राणा के जहर का कटोरा पिया, कदे हव्वा लल्ला आरिफा बन के जंगलां में धक्के खाती हांडी। कदे सिल्विया प्लाथ, मारिना, श्वेता, एवा बन के मन्नै आत्महत्या करनी पड़ी। मैं भूली नहीं सूं, क्यूकर शंकराचार्य नै मेरा वेद पाठ का भी हक खोस लिया था। मैं भूली नहीं सूं, क्यूकर शंकराचार्य नै मेरे वेद पाठ का भी हक खोस लिया था। आज मैं तस्लीमा बन के फतव्यां तै बचती फिर रही सूं। पर लागै सै मेरा तो फतवा ऊपरले नै मेरा पैदा होते ही लिख दिया था। आज मैं तस्लीमा बन के फतव्यां तै बचती फिर रही सूं, पर लागै सै मेरा तो फतवा ऊपरले नै मेरा पैदा होते ही लिख दिया था। मैं दुनिया की शुरुआत तै बेघर रही सूं, मेरा कोए घर नहीं रह्या। कदे राम के रही, कदे पंचवटी, कदे अशोक वाटिका अर कदे वाल्मीकि कुटी। निरा धरती का बोझ रही। इस्से कोरी धरती की गोद रही, मेरा कोए भी नहीं। मैं अर्जुन की हुई तो कुंती नै पांच खसमां में बांट दी। वे मेरे खसम थे जो अपनी मूछां का बाल बचाण के चक्कर में मेरे तै जुआ में हार गए थे। भीष्म प्रतिज्ञा आला भीष्म पितामह, मेरा शरीर त्यागणा धर्मराज नै न्याय संगत लागै था। कोए कोन्या मेरा, कोए कोन्या मेरा। सृष्टि की शुरुआत तै लेके ईब तक मेरी जिंदगी सिर्फ एक ए अक्षर पै शुरू होई। सृष्टि की शुरुआत तै लेके ईब तक मेरी जिंदगी सिर्फ एक ए अक्षर पै शुरू होई अर एक ए पै खत्म होती आई सै। अर वो अक्षर सै प, यानी पिता, पुत्र अर पति। यानी पिता, पुत्र अर पति। मेरा जीवन गणित का वो जीरो रह्या सै जो तेरे साथ लाग के तेरा तो वजन बढ़ा गया, पर मैं रही जीरो की जीरो। मेरा जीवन गणित का वो जीरो रह्या सै जो तेरे साथ लाग के तेरा तो वजन बढ़ा गया, पर मैं रही जीरो की जीरो। मैं तेरी बीन भी रही सूं, तेरी रागनी भी रही सूं। मेरे जीवन के गीत संगीत में एक ए तो सुर रह्या सै, अर वो सुर सै तू। कदे तेरे तै बेर पका के खुआए, अर कदे रोशनी में खाणा बणाती रही। कदे तेरे तै बेर पका के खुआए, अर कदे रसोई में खाणा बणाती रही। पर तन्नै के करया? रसोई ए मेरे खातर मुर्दाघर बणा दी। तेरे प्रेम का बर्तन तो मैं भरती रही, पर मेरा भरण तै पहला ए खाली का खाली रह्या। बहुत इंतजार करया तेरा, मेरे मन के आंगण में तू कद्दे भी बादल बन के नहीं बरस्या। तू सूरज बण्या रह्या, पर कद्दे भी मेरे हिस्से की रोशनी मेरे तै नहीं दी। सामण भादो मेरे सब सूखे रहे, अर युगां युगां तै मैं प्रेम की तिसाई, विश्वास में आंधी, ठूठ बन के खड़ी रही सूं। मेरा इतिहास सदा औरां नै लिख्या सै, मेरा जीवन सदा औरां नै जिया सै। सदियां तै चले आ रहे इस नाटक में ना मैं सूत्रधार सूं, ना मैं सूत्र सूं। बस कठपुतली की ज्यूं हाँसती, रोती, नाचती अर हांडती रही सूं। मेरा कोए भी कोन्या। पर आज, आज मन्नै अपणी आँखां पै तै वा पट्टी खोल कै धर दी सै, जो किसे युग में तेरा साथ देण खात्तर गांधारी बण कै बांधी थी। ईब मन्नै सब किमे साफ नजर आ रह्या सै। तेरा वो मारीच, वो सोने का हिरण, वा धोखाधड़ी, माणस खाणा वो माहौल, जंगली कानून अर तेरा वो नंदनवन, वो वास्तव में था चीख पुकार का ठिकाणा। मेरे भीतरले की शांति अर मेरी कामधेनु गा सब उठै ए तो कैद सै आज तक। पर इबकै मैं किसे धोखे में आऊंगी नहीं। तू सोने के फ्रूट भेज, चाहे हिरण, आँख ठाऊंगी नहीं। इब तो मैं रोज अग्नि परीक्षा देऊं सूं। युगां तै जलते आ रे मेरे रोम रोम नै इब सुलगणा सीख लिया सै। चिता की ज्यूं धधकणा सीख लिया सै। खत्म होकै फेर तै पैदा होण का मन्नै भी इब हुनर आ गया सै। इब ना कोए मन्नै हथियार मार सकै सै अर ना मन्नै आग जला सकै सै। सदियां तै बार बार पैदा होती आई अर मरती आई सूं। सदियां तै बार बार पैदा होती अर मरती आई सूं, पर ईब मन्नै मौत पै काबू पा लिया सै। जीण मरण का रहस्य मेरै समझ में आ लिया सै। अर आज पूरी दुनिया की औरत जात में क्रांति ल्याण खातर मैं अपणी हिम्मत की आंगळी में गंगा जल का छिट्टा भर के मर्दां के बणाए हवन कुंड में पूर्ण आहुति दे के एक नए युग का आह्वान करूँ सूं कि आज तक औरत जात का वजूद दबता आया सै, पिसता आया सै, खत्म होता आया सै अर सांस गेल्या जीण की दुहाई देता आया सै, पर किसे नै गौर नहीं करया। काल तक मैं किलकी मारती आई थी, मन्नै बचा ल्यो, मन्नै बचा ल्यो, मन्नै बचा ल्यो। पर इस सदी तै सब मिलकै किलकी मारेंगे, मन्नै बेटी द्यो, मन्नै बेटी द्यो, मन्नै बेटी द्यो, मन्नै बेटी द्यो। नमस्कार।